अम्बे माता के सुनाइस हे, अउ हमें सब कुछ भगवान मन के, सब देवी देवता के, ये सब महिमा सुनाइस हे। एला हमन सुने हन, ओला सुने से ना, बहुत लाभ मिलिस हे। बिहनिया के बेरा हे अउ आज हरे कुंवार नवरात्रि के पहला दिन, त मैं ह अपन घर के दुवारी ला बढ़िया ले लीप पोंछ ले हंव अउ बनावत हवं रंगोली। तो छोटे से बनाए हंव संगवारी हो, अउ आप मन जरूर बताहू कि रंगोली कइसे लगत हे। ये हमर गांव के माता देवाला हरे, अउ अभी जोत कलश, जोत जवारा के स्थापना हो चुके हेवे, अउ जेन जेन श्रद्धालु मन ह जोत दे हवय शीतला माता मंदिर में, ओमन अपन अपन जोत ल प्रज्वलित करत हेवे। अउ माता मंदिर में बहुत सारा जोत हे संगवारी हो। अउ शीतला मंदिर के जोत स्थापना होए के बाद म हमन ह अभी अपन पुराना घर में आए हवन पूजा करे बर। आप मन ह बहुत सारा वीडियो म देखे हो संगवारी हो, ए हरे हमर कुल देवी। तो अभी हमन ह अपन कुल देवी के पूजा पाठ करत हन संगवारी हो। पुराना घर में पूजा करके आ चुके हन संगवारी हो। अउ देखव आप मन ह कि घर म भी पूजा के पूरा तैयारी हो चुके हे। कलश, गौरी गणेश, नौ दुर्गा और आसन लग चुके माता रानी के। ये जोन मिट्टी के पात्र हे ना संगवारी हो, वहू ह तैयार हे और मिट्टी के कलश भी तैयार हे। एमा मैं ह लगाहूँ फुलवारी। तो चलो आप मन देखव कि किस ढंग से हमन फुलवारी लगाथन। त मिट्टी के कलश म डाले सिक्का, हल्दी अउ सुपारी अउ ओमा नदिया के पानी डालत हे अउ ओकर ऊपर म रखे हेवे नारियल संगवारी हो। तो अब एदे मिट्टी के पात्र हे, ओमा डालत हेवे मिट्टी अउ मिट्टी डाले के बाद म एमा जौन बिरही भिंगोए रहे हन, जौन गेहूं के दाना भिंगोए रहे हन, ओला डालत हे दाना ला। अउ ए सब करे के बाद म फुलवारी अउ कलश ला स्थापना करबो संगवारी हो। त अब लगभग पूरा तैयारी हो चुके हेवे। त मम्मी ह करही पूजा पाठ। अउ एदे देखव संगवारी हो, हमर फुलवारी वाला कलश के स्थापना हो चुके हे। अब पूजा करबो। अउ जैसे जैसे मोर फुलवारी ह बढ़त जही संगवारी हो, मैं आप मन ला जरूर दिखाहूँ। त अब माँ ह पूजा करत हेवे, कलश जला लिए हे। फिर एक एक करके सबो देवी देवता मन के पूजा करही संगवारी हो। तो बने रहो आप मन ह मोर वीडियो के साथ म। माता रानी के स्थापना अउ पूजा आरती कर लिए हन संगवारी हो। अब संझा के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हवो आप मन ह? सब बने बने हवो ना? आशा करथव आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो हमू मन ह माता रानी के कृपा ले बहुत बढ़िया। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे संगवारी। तो आप जम्मो संगवारी संगी मन ला, भाई दीदी बहिनी महतारी मन ला कुंवार नवरात्रि के गाड़ा गाड़ा शुभकामना हे, बधाई हे संगवारी हो। आप मन ला माता रानी हमेशा स्वस्थ रखे, खुश रखे, मस्त रखे, अउ हमेशा आप मन के ऊपर माता रानी मन के कृपा बने रहे। तो पिछले साल तो कोरोना के सेती ज़्यादा उत्साह नइ रिहिस हेबे कुंवार नवरात्रि म, फेर ए साल लगभग बहुत जगह अच्छा से मनात हे। अउ मोर गांव म 9 दिन ले जंवारा के संगे संग म शीतला मंदिर प्रांगण म देवी भागवत होही संगवारी हो। अउ बहुत ही बढ़िया खुशी के बात हे कि मोर गाँव म दुर्गा मैया रखा हे और सरस्वती मैया रखा हे अउ देवी भागवत भी होइस शीतला मंदिर म, जोत जंवारा रखा हे त। अउ मैं अपन घर म भी फुलवारी रखे हूँ, त आप मन ला जरूर। आज मैं हा फिर से आप मन के बीच आए हवों नवा व्लॉग लेके, त आप मन ह मोर वीडियो म पूरा बने रहू संगवारी हो, अउ अपन दुलौरिन बेटी ला हमेशा मया दुलार बनाए रखू। अउ जौन मोर चैनल म नवा हो ना संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, जेकर ले आप मन ला मोर नवा नवा वीडियो देखे ला मिलही। आप मन ह मोर ब्लॉग म पूरा बने रहो संगवारी हो। देखो कि हमर गांव म का का होथे अउ हमन ह कइसे पूजा पाठ करथन नवरात्रि म। तो आप मन ह मोर वीडियो ला पूरा देखो। चलो आप मन ला ले चलथन शीतला प्रांगण में। अभी शीतला मंदिर में जोत जंवारा अउ कलश के स्थापना हो चुके हे, दुर्गा मैया के भी स्थापना हो चुके हे, सरस्वती मैया के भी स्थापना हो चुके हे। अउ अभी शाम होथे, शाम होए के बेरा हे संगवारी हो, त अभी होही देवी भागवत की स्थापना। त अभी कलश यात्रा निकलही संगवारी हो, कलश शोभा यात्रा निकलही। त आप मन ह मोर वीडियो म पूरा बने रहो अउ स्किप करके झन देखो संगवारी हो, पूरा देखो, तभे आप मन ला मजा आही। तो चलो संगवारी हो, चलथन हमन ह शीतला मंदिर प्रांगण में। कलश शोभा यात्रा के लिए मैं ह कलश सजा चुके हूँ। अउ देखो आप मन ह कलश कइसे लगत, कमेंट करके जरूर बताहू। बेटी सीजी ब्लॉग। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। अभी हमन आए हवन शीतला मंदिर दर्शन करे बर माता के। अउ देखो कितना सारा तांबा के जोत जलत हे। अउ ए हरे हमर गांव के शीतला माता। तो चलो माता के दर्शन कर लेथन। अउ मैं अभी आए हूँ अपन छोटे वाले बहन के संग म। ओम मालिकां पुष्पाणि प्रदीपां पुष्पं समर्पयामि च। चतुष्षष्टियोगिनीभ्यो नमाचस्ते पंचमी वाग्ने नमाचस्ते पुंगी फलं। श्री महाकाली माता नमाचस्ते पुंगी फलं समर्पयामि। ओम नागबली देवी तमेलादि चुनादि सत्ताम। ए हरे राजनांदगांव के रेलवे स्टेशन संगवारी हो। त आज आप मन ला मैं ह राजनांदगांव के रेलवे स्टेशन दिखात हव। देखो आप मन ह। अउ दे मोर भाई भी हे पीछे में, अउ हमन आए हवन अपन चाचा ला छोड़े बर रेलवे स्टेशन। तो चाचा अभी जाही ट्रेन में। ए दे देखो आप मन ह, ए हरे राजनांदगांव के रेलवे स्टेशन। अउ अभी रेल आए म 5 मिनट बाकी हे। तो देखो आप मन ह, अउ ए दे मोर भाई हरे। हमन पहली से आ चुके हेवन, अउ ओ देखो लिफ्ट म आवत हे चाचा। चाचा ह टिकट कटात रहिस हे, त ओला लेट होगे आए म। कोन कोन आए हो संगवारी हो राजनांदगांव के रेलवे स्टेशन, मोला कमेंट म बताहू। ज़्यादा बड़े तो नहीं है, लेकिन बहुत बढ़िया है। सफेद रंग के जो शर्ट पहिने ओ हरे मोर चाचा। तो रेल आए मा भी टाइम हे, थोड़ा लेट हो गे हे आज। और अब देखो संगवारी हो, एदे आ गे हवे जे ट्रेन म चाचा जाही ओमा। तो देखो सामने चलत हे चाचा ह, ये चढ़ही ट्रेन। तो चाचा ह यही वाला ट्रेन में जावत हेवे अउ ट्रेन में बैठ चुके हे। तब हमन ह होवत हन रिटर्न अउ ट्रेन ह भी रेलवे स्टेशन से निकल चुके हे। तो देखो भाई, छोटे वाला भाई अउ पापा जी लिफ्ट से नीचे जात हेवे। और अब चाचा तो चले गे, तो हमन ह अब घर जाबो। तो लिफ्ट से उतरत हेवन। पहले लिफ्ट नइ रिहिस हेबे राजनांदगांव के रेलवे स्टेशन में, अभी नया बने हवय। चाचा चले गे, अब हमन जाएंगे घर। तो चलो चलथन अब घर। देखो संगवारी हो, हमन ह कहाँ जात हन नोना बता? शीतला। शीतला मंदिर जात हन। शीतला मंदिर में भागवत होवत हे, त देवी भागवत होवत हे, त हमन सुने बर जात हन। तो चलो आप मन भी अउ देखो अउ सुनो देवी भागवत। दोनों का और वेद व्यास जी का पुत्र के रूप में प्राकट्य होना था, है ना? तिथि के कारण होगा रविवार को। तो पंचमी की कथा, ललितांबिका देवी की कथा मुझे एक दिन फिर समेटना है, इसलिए कुछ कुछ कथाओं को मैं गौण रखते हुए मानो हम डुबकी लगाएं। ये अम्बा यज्ञ प्रारंभ हुआ। अम्बा यज्ञ का अर्थ है श्रीमद् देवी भागवत महापुराण का यज्ञ। और विष्णु ने भी यज्ञ कैसे किया, वो कल आप बताएंगे कि विष्णु ने भी देवी डूब चलो माई, डूब चलो रे, डूब चलो रे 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 माई, डूब चलो रे। सांझ भई मंदिर में धूप चलो रे, धूप चलो मंदिर में धूप चलो रे, धूप चलो रे माई, धूप चलो रे, धूप चलो रे माई, धूप चलो रे। बेला बनो काहे मैया, बेला बनो, बेला बनो काहे लागे गोर मोर मैया। डूब चलो जी माई, डूब चलो जी, डूब चलो जी माई, डूब चलो जी। सोने की मैया बेला बनो। उतार दें। ऐसे संध्या बेला और गौ माता की गोधूली बेला और कौने अवसर का भयो, है ना? सांझ के बखत बेरा में जीव का करे बर हे, तो देवी भागवत के शीतला मैया की, प्रेम से बोलो गांव के समस्त देवी देवताओं की, प्रेम से बोलो भानु। जय अम्बे गौरी मैया, हरि अम्बे, ओम जय अम्बे गौरी। ये कस्तूरबा महिला मंडल के हरे संगवारी हो, अउ दादी है मम्मी। चल बता दादी, आज का सुनाई? सुनाइस हे कथा में? अम्बे माता के सुनाइस हे, अउ ओमे सब कुछ भगवान मन के, सब देवी देवता के, ये सब महिमा सुनाइस हे। एला हमन सुने हन, ओला सुने से ना, बहुत लाभ मिलिस, आनंद आइस हे। ये कहि के अपन अब छोड़े बर जाएंगे ना दादी महाराज ला? हाँ, छोड़े जाएंगे, गावत बजावत, भजन गावत जाएंगे, है ना? महाराज के संग में सब लोग जाएंगे। वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। तो अब मोला देवव विदा, मिलबो दूसर अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।